और डीडीए फीडीए जो बने हुए हैं, बीडीसी वगैरह, वो तो नाम के आदमी हैं, ना पल्ले उनके कुछ है, ना कुछ कर रहे हैं। तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का लगाओ नारा, तख्त बदल दो, ताज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो। जि'नें इक बारी जीना ऐ और इक बारी मरना ऐ, ते जियो बी शान कन्नै ते मरो बी शान कन्नै। जेह्ड़ी पार्टी, जेह्ड़ी सरकार, जेह्ड़ी गौरमैंट गरीबें दा शोशन करी सकदी ऐ, एक्सप्लॉयटेशन करी सकदी ऐ, गरीबें दा खून छोड़ी सकदी ऐ, उस सरकार गी चट्टना ऐ, उस सरकार गी तबाह करना ऐ। तुस परवाह दी चिंता निं करो। थुआढ़े बिजली दे बिल जिसलै कट्टने ही होगे ना, में थुआढ़े कन्नै खड़ोग, कोई बिल निं देना। क्लीयर गल्ल, बिल असें सारे माफ करने न थुआढ़े। तुस चिंता निं करो, अस थुआढ़े कन्नै आं। डोगरा स्वाभिमान संगठन थुआढ़े हर घर दा ध्यान रक्खग। में वादा करना, 5 म्हीने साढ़े कन्नै जुड़ी जाओ, मेरे कन्नै जुड़ी जाओ। असें प्रैक्टिकली अपने आप गी साबित कीता ऐ, कम्म करियै दस्से न और केईं पर्चे लाए न पुलसा ने, डराए न, असें नौकरियां ते करनियां निं हैन। इक ते जेह्ड़ी माता रानी वैष्णो देवी जेह्ड़ी सीट बनाई ऐ, एह्दे पर इलेक्शन लड़नगे साढ़े कौन? भूपिंदर सिंह राजा। में अग्गें लीडर ते बड़े दिक्खे, लेकिन ऑन the spot फैसला करने आह्ले जम्मू बिच कोई लीडर ऐ, ओह् शेरे डुग्गर चौधरी लाल सिंह होर न। बीजेपी आह्ला बंदा जित्तै, ओह् आखन, "जय श्री राम।" ते कांग्रेस आह्ला बंदा जित्तै ते ओह् आखन, "वंदे मातरम।" में आखेआ, "साढ़ा नारा निं कुतै बज्झेआ नेईं, पार्टी रजिस्टर निं होई दी, नमें-नमें मुड़े अस।" लेकिन सर, तुस यकीन मन्नेओ, वार्ड नंबर 9 दा रिजल्ट आया, उ'नें आखेआ, "डीके राज जित्ती गेआ।" ते साढ़ा नारा बज्जेआ, 5-10 बंदे गेदे, उ'नें आखेआ, "जय डुग्गर!" सारे मुंडियां फिरियां, सारे पंजे बंदे पर आइयां, उ'नें आखेआ, "अच्छा, एह् बी ऐ।" में, "एह् है निं ऐ, अग्गें हून इ'यै चलनी।" सर, में तुसेंगी सनाना चाह्न्नां, असेंगी ओह् दिन चेता न जिस बेल्लै तुस लंबाई दा पैदल, साढ़े लेई जून म्हीने दी गर्मी होऐ ते कोई पैदल लंबाई दा होऐ ते केह् हालत होंदा। ओह् साढ़े चौधरी साहब गै होंदे हे साढ़े कन्नै, होर कुसै दम निं ऐ जेह्का साढ़े कन्नै कोई लंबाई दा पैदल चलदे। इ'यै न ओह्, इ'यै ओह् शेर न साढ़े स्टेट दे, जि'नें अपनी स्टेट दे बारे, अपने जम्मू कश्मीर दे बारे सोचदे। ते जेह्ड़े हालात जम्मू दे, जम्मू सूबे दे अज्ज बनी दे, एह् नसां पाड़नियां पौनियां, इ'यां कम्म हैनी चलना। इ'नें ऐसे ऐसे वादे कीते हे 2014 च, में तुसेंगी सनाई निं सकदा। कदें कदें जिसलै इं'दे भाशन सुनना होन्ना, खुंदक चढ़दी। में बी बड़ा इं'दा फैन रेहा 2014, क्या बात है, इन्नी 2 करोड़ रोजगार देई ओड़गे हर साल, एह् करी ओड़गे, ओह् करी ओड़गे। कुद्धर कीता? सुनो मेरी गल्ल, बेरोजगार आं में, पीएचडी खत्म होई जानी, हून आखा दे एंटरप्रीनियर बनो। ज्यादा गल्लां में करना नहीं चाहता, पर एह् है कि सर, में थुआढ़ा बचपन जेहा फैन आं। बस, अगर J&K कोई लीडर है ना, ओह् चौधरी लाल सिंह साहब, और डिस्ट्रिक्ट रियासी च कोई लीडर है, भूपिंदर सिंह जम्वाल उर्फ पिंकू मीना, इं'दे बगैर कोई लीडर नहीं। अगर असेंगी थोड़ी लीडरी आंदी है ना, पिंकू मीना हुंदी बदौलत और साढ़े भ्राऽ सोहन चंद होर। दिक्खेओ ना, जिसलै बीजेपी दी इलेक्शन होंदी, उत्थै प्रचार करदे जी, "हम आपको गैस सिलेंडर दे रहे हैं, किसान को 2000 दे रहे हैं।" मिगी तुस इक बंदा ते सनाओ कि जेह्ड़ा मौजूदा कांग्रेस दा जेह्ड़ा लीडर ऐ, मौजूदा स्टेट गौरमेंट बिच ऐ, उसने कोई अपनी उपलब्धि गिनाई तुसेंगी कि में फलाना कम्म कीता, मिगी ओह्दा वोट देओ, सैंटर च जाइयै आखदे असें वोट देओ। ते साढ़े जेह्ड़े वोटर न, ओह् आखदे जी, असें मोदी गी वोट देना। पैह्लें समझी लैओ तुस कि मोदी दा वोट कुसलै, जिसलै एमपी दी इलेक्शन होग उसलै, पैंच दी इलेक्शन होगी तां मोदी देना, डीडीसी इलेक्शन मोदी देना। ओ यार, इन्नी समझ करो, जिसलै उत्थै इलेक्शन उत्थै सोचो तुस, मतलब स्टेट दा मसला उत्थै ते सोचो। हून सारे लोकें अग्गें में हत्थ जोड़ी विनती करङ, ज्यादा टाइम नेईं लैङ। जि'यां सोहन कंत होरें आखेआ कि चौधरी साहब साढ़े दिलै बिच न ते दूर बड़े न। एह्दे पर में इक शायरी सनाङ, हैं दूरियां तो बहुत आपसे, हैं दूरियां तो बहुत आपसे, पर पास रहने से कोई रिश्ता खास नहीं होता। अरे आप दिल के इतने करीब हो कि हमें दूरियों का एहसास नहीं होता। में आखेआ, डोगरें दी तुसें शान जे दिक्खनी, एह् डोगरें दी तुसें शान जे दिक्खनी, मिट्ठी बोल्ली एह् इत्थां दी सिक्खनी। एह् खलान तुगी अ'ऊं बैर दे गन्ने, ते सोचें निं पौंदे, चल मेरे कन्नै। एह् दिक्खना जे तूं भाव साढ़ा, एह् दिक्खना जे तूं भाव साढ़ा, ते पौंदा कि'यां स्याले गी ठारा। एह् कुक्कड़ दे छिल्लू चरदे कि'यां, ते दस्सङ तुगी अ'ऊं आटे दियां सीआं। अहें घुंघरू पाई पाई मोर नचदा, ते कुर्ता ते घड़न्ना असेंगी चाहिदा। अहें कद्दुएं दा अंबल ते साग ते ढोडा, ते बल्ले टूर बनेआ केह् गडोडा। अहें चली चली तूं थक्की जागा, दिक्खी दिक्खी तूं अक्की जागा। हे डोगरें दा मेला अड़ेआ, हे नेईं मुक्कना इंदी सवेला अड़ेआ। ते सच्च आखना धर्मै कन्नै, सोचें निं पौंदे, चल मेरे कन्नै। में डोगरे जिन्ने बी साढ़े इत्थै आए दे न अज्ज, में तुसेंगी आखङ साथियो, डोगरा स्वाभिमान संगठन, चौधरी लाल सिंह साहब दा जेह्ड़ा एह् संगठन ऐ, एह् थुआढ़े लोकें दा संगठन ऐ, एह् थुआढ़ी गल्ल करने आह्ला संगठन ही। इसी हून पगड़ी लाओ, दमाकै इक गल्ल बन्नी लाओ। अज्ज लड़ाई लड़ने दा वक्त ऐ। एह् लड़ाई ओह् निं ऐ जेह्ड़ी रूस और यूक्रेन लड़ा दा ऐ। एह् रशिया यूक्रेन आह्ली जां रूस आह्ली लड़ाई निं ऐ। एह् लड़ाई विचारें दी लड़ाई ऐ। एह् लड़ाई स्वाभिमान दी लड़ाई ऐ। एह् लड़ाई जेह्ड़ा हिंदुस्तान दा संविधान जेह्ड़ा असेंगी दिंदा ऐ कि वोट दे बाद सारे बराबर न, चाहे ओह् पूंजीपति, करोड़पति आदमी, मैह्लें च रौह्ने आह्ला, 500 बंदा नौकर रक्खे दा ऐ, चाहे ओह् अंबानी ऐ, चाहे अदानी ऐ, चाहे टाटा, कोई भी ऐ, वोट दा हक सारें दा बराबर ऐ। इस देश दा कानून मजदूरें गी, किसानें गी, एम्प्लाइज, जेह्ड़े गड्डियां चलांदे न, बस्सां ड्राइवर, सारें गी बराबर दा हक दिंदा ऐ। लीडर नेईं हैन जेह्ड़े गल्ल करन, जेह्ड़े अफसर गी आखन कि तेरी पावर ऐ कि लोकें कन्नै जस्टिस करना, तूं पैमला बनाना अपनी, तूं अपनी मनमर्जी दे कम्म कराना। तेरी बोरिंग सोच, तेरे जेह्ड़े सड़ी दी सोच ऐ, ओह् तूं लोकें पर थोपा ना, ओह् गलत ऐ। कानून पढ़ियै चल, मगर ऐसा नहीं है। मेरे साथियो, अज्ज लड़ाई विचारें दी ऐ, और विचार जेह्ड़े न, अगर तुस चांह्दे ओ कि अपने दमाग च डोगरा दा जेह्ड़ा स्वाभिमान ओह् र'वै, ओह् तां गै रेही सकदा ऐ कि तुसें अपने सारे रिश्तेदार, अपने सारे लोकें गी तुसें गाइड करना पौना ऐ। उं'दे कोला ग्राही करदे म्युनिसिपैलिटी आह्ले चोर, 100-100 रपेआ रोजे दा लैंदे इक इक साइकलै आह्ले कोला। ओह् मत सोचो कि उत्थै निं जंदा, ओह् सारे जा दा, ओह् चेयरमैन बी खा दा, ओह् खिलाफ वर्जी उं'दा इंस्पैक्टर बी खा दा। एह् पैसे थुआढ़ियां रेह्ड़ियां कु'न्नै लानियां? तुसें ते पैसे निं देने। अज्ज बाह्रे दे लोकें गी एम्प्लायमेंट, रोजगार मिला दा इत्थै, बाह्रे दे लोकें गी रेस्टोरेंट, दुकानां उप्पर मिला दियां न। इक इस स्टेट च 370, 35 ए ही, जेह्ड़ी इ'नेंगी रोकदी ही, जेह्ड़ी इ'नेंगी मालकाना हक नहीं देन दिंदी ही, ना जमीनें दे ना ओह्दे। एह् जि'यां बैरियर चुकोया, ओह्दे बाद खड्डा 3000 रपेऽ दी बजरी सिद्धी 12,000 गेई थी। शराबे दे ठेके बाह्रे दे बंदे 20-20 कंप्यूटर उप्पर बठाए दे उ'नें, कुतै कोई पौंटी चड्डा, कोई बाह्रे दे, ओह् उत्थै बाकी आह्ले पता निं लगदा, 20 बंदे होंदे उत्थै ओह् करा दे, ओह् मैक्सिमम सारी चीजां जेह्ड़ियां न पंजाब च, दिल्ली दे बाह्रे दे लोक, यूपी दे लोक लेई पेदे लैन। और आने आह्ले टाइम च इं'दे रेट होने, इं'दियां जेह्ड़ियां फैक्टरियां न शराबे दियां, उत्थों दा शराबां होनियां, थुआढ़े गुर्दे जल्दी फकोई जाने। कोई क्वालिटी दी पता नहीं कनेही शराब आनी ऐ। जि'यां यूपी च पता लगदा 50 बंदे मरी गे, इत्थै बी पता लग्गना कि कल रियासी नमीं बस्ती बंदे मरी गे, कल उधमपुर बंदे मरी गे, कठुए बंदे मरी गे। में तुसें सारें गी आखङ, 5 म्हीने, 5 म्हीने वेट करो। साढ़ियां भैनां आखा दियां हां, बिजली दे बिल बड़े आई गे। एह् बेईमान, 200-300 रपेआ अगर म्हीने दा थुआढ़ा बिल ऐ ते 70-70 ज्हार कि'यां बनी जंदा? छड़े पैनल्टियां, छड़े पता नहीं केह् केह् ठोका दे ने। तुस परवाह निं, चिंता निं करो। थुआढ़े बिजली दे बिल जिसलै कट्टने ही होगे ना, में थुआढ़े कन्नै खड़ोंग, कोई बिल निं देना। क्लियर गल्ल, बिल असें सारे माफ करने न थुआढ़े। तुस चिंता निं करो, अस थुआढ़े कन्नै आं। बिल कोई निं देना, कोई पैसे निं देने। दरिया साढ़े, साढ़े कोल इक टूरिज्म ऐ, इक बिजली ऐ, खड्डा जेह्ड़ी बजरी बुजरी ऐ, इ'यै साढ़े राइट, इ'यै साढ़े कोल ऐ। एह् अगर बाह्रे आह्ले लोक सोचङन, सुन्ने आह्ले लेखा तोलगे, ओह् थोड़े तोलन देना। बिजलियें पर मीटर लग्गी जाङन, जि'यां फोन प्रीपेड होंदा ना, फोन है ना, रीचार्ज होंदा 2000 रपेआ, 500 रपेऽ दा, जिसलै खत्म होई जंदा, ओह्दे बाद फोन बंद, ओह् कवाड़ ऐ, उसी सुट्टो, जो मर्जी करो। इ'यै स्हाब थुआढ़ा बिजली दा होने आह्ला, जेह्ड़ा स्मार्ट मीटर लग्गा दा, उसी रीचार्ज करागे ते चलना ही, इ'यां निं चलना। लारियां मारना तुसें, तुसें कम्म करने पौना। 3000 बिजली दा बिल, 2000 पानी दा बिल, 2000 गैस सिलेंडर, बाकी तेल दा रेट ते तुसें दिक्खी गै लेआ। 5 लीटर दी ओह् जेह्ड़ी 700 रपेऽ दी, 600 रपेऽ दी 5 लीटर बुलबुल तेल कुत्थै गेआ? 1100। मैंह्गाई इन्नी होई ऐ, बोलियै कोई राजी निं ऐ। डोगरा स्वाभिमान संगठन थुआढ़े हर घर दा ध्यान रक्खग। में वादा करना, 5 म्हीने साढ़े कन्नै जुड़ी जाओ, केह्दे कन्नै जुड़ी जाओ। असें प्रैक्टिकली अपने आप गी साबित कीता ऐ, कम्म करियै दस्से न। और केईं पर्चे लाए न पुलसा ने, डराए न, असें नौकरियां ते करनियां निं हैन। इस बारी सीएम साहब ने प्रॉमिस कीता, ठीक है, हम 5 साल का कार्ड देंगे। अगर उ'नें 5 साल का कार्ड नहीं दित्ता, पैह्ला शख्स में आं, गोली खान बाण गंगा, लेकिन भैन जान निं देन, जो मर्जी करी लै, जिन्नी मर्जी नौकरी लाई लै, इत्थै इ'यै होएगा। जो लोक चाह्ङन, जेह्ड़ा लोकें दा विरुद्ध अगर कोई सोचदा कि पालसियां अस अपनागे और ओह् चली जागियां, बिल्कुल निं चलगियां। ओह् अपने दमाग च गल्ल रक्खी लैन। और दूए नंबर जेह्ड़ा ट्रैक आह्ला सिस्टम ऐ, जेह्ड़ा ब्लाक आह्ला, ओह्दे पर गल्ल चला दी ऐ, नेईं होएगा ते असें बाण गंगा बंद करना, असें चाहे गेट बंद करना पौग श्राइन बोर्ड दा, ओह्दे आस्तै अस बिल्कुल अस लड़ने गी त्यार आं। और लड़ना अड़ना इंसाफ आस्तै, जीना इक बारी ऐ। अगर थुआढ़े च दो बारी जीने आह्ले बंदे हैन, ओह् घरै चली जाओ, ओह् नेईं लड़ो। उ'नें दो बारी जीना, दो बारी मरना। और जि'नें इक बारी जीना ऐ और इक बारी मरना ऐ, ते जियो बी शान कन्नै ते मरो बी शान कन्नै। जेह्ड़ी पार्टी, जेह्ड़ी सरकार, जेह्ड़ी गौरमेंट गरीबें दा शोशन करी सकदी ऐ, एक्सप्लॉयटेशन करी सकदी ऐ, गरीबें दा खून छोड़ी सकदी ऐ, उस सरकार गी चट्टना ऐ, उस सरकार गी दफा करना ऐ। अगर देश दी बाकी रियासतें दे अंदर 371 चला दी, 371, असम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, नागालैंड, हिमाचल च 119, गुजरात च 371 और महाराष्ट्र 371, जम्मू कश्मीर दी 370 दा तोड़ने दा मतलब केह् ऐ, में पुच्छना चाह्न्नां। थुआढ़े इलाके च, थुआढ़े इलाके दे अंदर आउटसाइडर गुजरात दे अंदर नौकरी पक्की सरकारी नेईं लेई सकदा, ते जम्मू दे बच्चे दी नौकरी खोने दा अधिकार तुहानू केह् ऐ? में पुच्छना चाह्न्नां, साढ़े बच्चें दी नौकरी खोवो। और डीडीए फीडीए जो बने हुए हैं, बीडीसी वगैरह, वो तो नाम के आदमी है, ना पल्ले उनके कुछ है, ना कुछ कर रहे हैं। इस समय दो लोगों के पास पावर है, जो पावर कहीं नहीं है। दो मेंबर पार्लियामेंट हैं और ये डीडी और डीडीसी और बीडीसी, और ये दो लोग जिनको पावर है। पावर है कहाँ? उनके इलाके से लोगों को रोजगार छीना जा रहा है, क्यों नहीं वो बोलते? वोट ले गए वो लोग अपने अपने इलाकों से। आज मजदूर कितना तरस रहा है, मारे खाने के लिए आता है, यात्रा कराने के लिए आता, मार खाने नहीं आता। क्यों मारते हो इसको भाई? क्या कसूर किया इस बंदे ने? 22,000 से आपने 5,000 पहुंचा दिया। What is this nonsense? Who is responsible for this? Those are represent or those are representing. ये लोग जिम्मेवार हैं जो रिप्रेजेंट कर रहे हैं। What is the mean of the representation? और ये सीधा सा होता है कि रिप्रेजेंटेशन का मतलब है किसी को, अपने इलाके के बंदे को दिक्कत ना हो। सबसे पसमांदा कौन है? सबसे गरीब कौन है? सबसे तकलीफ में कौन है? मजदूर है ना। जब मजदूर की तकलीफ इतनी है, उसको कार्ड बनाने में इतनी दिक्कत आ रही है, हैं? और कार्ड भी नहीं बनाया जा रहा, हर साल कार्ड बनाएगा। आपके कार्ड परमानेंट, आपका कार्ड कोई पूछने वाला नहीं। आपके खुद कितने अच्छे कैरेक्टर हैं आपके, जो इनके कैरेक्टर को चैलेंज कर रहे हो, मजदूरों के कैरेक्टर को। I am sorry for that. This is absolute nonsense. और ये कब तक टॉलरेट किया जाए? जब लाल सिंह मेंबर ऑफ पार्लियामेंट था, तो 2004 में आके जब इनकी बात सुनी, तो इनका जो 12% टैक्स था, खत्म करवाया ना, पैसे बढ़ाए ना। मैं पार्लियामेंट में लड़ा। जब ये लोग कहीं भेजेंगे नहीं मेरे बंदे को, तो फिर लेंगे क्या? क्या लेंगे बाय the way? अगर लेना है किसी को कुछ, तो बंदे को तो जिताना पड़ेगा। अगर मार ही खानी है आप लोगों ने, तो फिर हमें हराओ, जिताओ इनको, जिन्होंने आपकी धज्जियां उड़ा के रखी हैं। अगर हम, फिर भी हम लोग बगैर पावर में, we are fighting, हम लड़ रहे हैं लोगों के साथ। कहीं डेपुटेशन देना पड़ता, बात करते हैं, कहीं तकरीर में बात करनी है, करते हैं, डेली करते हैं बात, एवरी डे, बगैर किसी जात, बरादरी, मजहब, मिल्लत, सेक्स, क्रीड, कोई मतलब नहीं यहाँ। अरे, ये लोग लोगों को बांटने के चक्कर में लगे। कोई भी डिस्कनेक्ट इलाका नहीं रहेगा, ना गांव रहेगा। और कोई भी पानी और बिजली फ्री करेंगे हम लोग। पावर आने दो, फ्री करेंगे हम। ये कोई कहेगा उसकी नकल, उसकी नकल, वो हम सबसे पुराने लीडर हैं। 96 में I was MLA, 2004 में मैंने कहा था कि जम्मू स्टेट बनाइए। आज कोई बात करेगा कि आज लाल सिंह आप बात कर रहे हो, I spoke before the parliament, in the parliament कि जम्मू को अलग स्टेट देनी हो। अगर लद्दाख, मैंने कहा लद्दाख यूटी मांगता है तो दीजिए, लेकिन हम जम्मू स्टेट मांगते हैं, अलग स्टेट, क्योंकि हमारी नौकरियां जो बच्चों की हैं, चाहे पीएससी की हैं, सर्विस सिलेक्शन बोर्ड की हैं, चाहे रिक्रूटमेंट है, चाहे डेवलपमेंट है, चाहे हॉर्टिकल्चर, एग्रीकल्चर है, फिशरी है, टूरिज्म है, हम हर जगह बैकवर्ड हैं जम्मू के लोग। हमारी स्टेट खुद इंडिपेंडेंट स्टेट होगी, अलग राज्य होगा, हम खुद तरक्की करेंगे। जब इन्होंने भंग पी है, भंग पी है दिन में ही, तो आप इनसे उम्मीद क्या करोगे यार? इसका मतलब ये उनका काम नहीं करना चाहते बारीदारों का। बारीदारों को भी मैंने कहा, भैया, लाल सिंह के साथ ही छोड़ो। मैंने कई बार उनके प्रदर्शन किए हैं, कई बार उनको मिला हूं, लेकिन वो भी कंफ्यूज हैं। वो कभी ए के पास, कभी थोड़े थोड़े हैं ना वो, कभी ए के पास, कभी बी के पास। बट I am और मेरी पार्टी उनके साथ है। जहां भी हमें मौका मिले, हम उनके साथ खड़े हैं। हम चाहते हैं उनको इंसाफ मिलना चाहिए और उनका जो हक है उनको मिलना चाहिए। वैष्णो देवी के, यहाँ के कटरा के, इस देवी के चरणों में रहने वाले लोग 10-10, 20-20 किलोमीटर के रेडियस में, सबको यूनिवर्सिटी में फ्री एजुकेशन मिलनी चाहिए और उनको उनकी नंबरों पर नहीं मिलनी चाहिए, उनकी पढ़ाई पे मिलनी चाहिए। सर, अगर उनकी पोजीशन पे नहीं मिलनी चाहिए। हॉस्पिटल सारा टोटल फ्री कहा था, नाम क्या रखा था उसका? क्या नाम रखा है? बोलते क्यों नहीं आप लोग? श्री माता वैष्णो देवी नारायणा हॉस्पिटल। हाँ, हो रहा नारायणा? मुझे बताओ, यहाँ कोई गरीब आदमी इलाज करा सकता है? किसी की औकात है? और वैष्णो देवी का पैसा हर बंदा हिस्सेदार है, लेकिन वैष्णो देवी माता का पैसा आप इस तरीके से इस्तेमाल करोगे? आपने यहाँ तक रखा है कि अगर वो घाटे में भी चल रहा है तो वैष्णो देवी से पैसे दो उनको। This is position. धन्यवाद। जय डुग्गर।